राम राम, राम राम। एक अमावस री पूनम री थाने बात सुणाऊं। लाइक करजो, सब्सक्राइब करजो, घंटी वाळो बटन दबाई दो। एक किसान हो, उणने एक बेटी पूनम नाम री। वा पूनम कोई इतनी रूप री सरूप ही, अति गजब ही। उणी माँ ही कोई बढ़िया रूप री सरूप होती, सुंदर होती। पूनम री माँ कोई, पूनम जलमी नी, 5-6 महीना पछे उणी माँ स्वर्गवास हो गई। जणो बा पूनम बापड़ी कूकती फिरती, आज माँ टाळ तो बच्चों रे रहणो ओंझो ही होया करे, पाळ पोस ने ओंझी होया करे। बापड़ो तो ही बाप होतो, तो ही वो दूध पातो, जिमावतो, करतो, 6 महीनो टाबर तो आज क्यों रह्या करे, ओंझो ही रह्या करे, हमजे तो भले होई। तो ही बापड़ो बाप को दूध पातो, जिमावतो, फोर फार करतो, झुलावतो, खेल करतो। तो ही भाई किणी कह्यो के ले भाई, आज 6 महीनों री बसी है, इने मोटी करनी पड़ी, तो ब्याह कर। ना, ना, म्हारी पूनम ने ब्याह कर, कोई माँ हुई, बाप लाड प्यार करे कि नी करे, राखे कि नी राखे, तू परणी। तो ही बिने कह्यो भाई, भाइयों बीजो आड़े पाड़े पड़ोसी कह्यो, दूजो ब्याह कर ले। आ बेटी हारे मोटी होई, एक ही रही कोई नी, कदी मोई थने निकलनो पड़ी, धंधो ही करनो पड़ी, घरे बैठे भूख मिटे कोनी, एकली पूनम ने कठे छोड़ जाओ, कठे नी छोड़ जाओ। तो का बिने ये लागी भाई, हेंग के तो हूँ मान लूँ के। यो कारण भाई वो आड़ो ही पाड़ो ही भाइयों बीजो हेंगो ही कह्यो और ब्याह कर। ब्याह कियो भाई, 6 महीनों री बा पूनम ही, 6 महीना बातों करते निकल गया। जेड़े पूनम तो भाई 12 महीनों री होगी, 12 महीनों री होगी, उण किसान बेर को ब्याह कियो। ब्याह कियो तो बेर की बा लुगाई हकरी बापड़ी मोली नी। पूनम रो इतो मन राखती, करती, झुलावती, जिमावती, भेळी होणती, करती, लाड प्यार राखती। तो ही पण किसान जोणे बापड़ी, म्हारे पूनम रो तो के जमारो हुदर गयो। पहला मैं विचार कियो के भाई, म्हारी पूनम ने दोरी राखी, होरी राखी, तो ही हुयो तो ठीक के, म्हारी पूनम रो तो मन घणो ही राखे के। जोर काम हुयो के, पहला हूँ नी परणीज्यो तो हूँ पिछतावतो के। यूं करते करते भाई पूनम 12 महीने हुई, 1.5 साल की, 2 बरी हुई, उण किसान रे भले एक बेटी जलमी। बेटी जलमी, इनका भाई नौ राखियो अमावस। बा अमावस कोई भाई एड़ी थोड़ी रंग री हांवळी होती, एन एड़ी सुंदरी को होती नी। पूनम एक रूप री सरूप होती, एन बा अमावस बेर की जलमी नी उण किसान री बेटी। उण नौ तो अमावस राखियो, पण बा एक काळी होती, हांवळे रंग री होती, एन घणी रूप री सरूप होती को नी। यो कारण भाई बा बेटी जलमी पछे उण किसान रे लुगाई रो थोड़ो मन में बदलाव आयो। उण आपरे बेटी रो मन राखती न करती, उण ने बतलावती, अरे, अठे आ, ओ काम कर, लोटो ला, बैठी बैठी बा हुकुम चलाती। तो उण किसान रे मन में बदलाव आयो के भाई, देखो तो खरी जीवड़ा, इतना दिन तो के मन राखती, मैं आपरे बेटी हुई, का म्हारी पूनम ने तो दुपोंत राखे, सोरी टाळ बतलावे कोनी। कीकर होई, कीकर नी, विचार मन में घबरातो। हमें किने कूं, कोई विचार करूं, मन में ही विचार करतो करतो बाहर जातो, मो आतो। हमें कूं तो कहतो नी के दूज पर लावड़ी हुए, दूज पर लाऊंला, ठोला दे दी खाऊंला। दूज पर तो एक मन अलग ही होया करे। एन म्हारे पूनम रे मोई मारेगी, कहतो नी के माँ मरे न मोई जिए, को घी घाले न को गोडा हले। तो एक माँ तो माँ ही होया करे, एन मोई तो मोई होया करे। कहतो नी के माँ टाळ पीरवास केड़ो, हाऊ टाळ हारो केड़ो। ओ एक कहतो नो है अगलो बूढ़ियो रो, गलत को है सही है। या पण बा मोई माँ होती जको भाई पूनम ने तो राखती तो बहुत, अमावस ने लाड प्यार करती न करते करते। पूनम तो बापड़ी तो ही भाई 12 महीना 2 बरी हुई, 5-6 बरी होती न बापरे कोई भाव भजन करती न, भजनों में जाती न करती न, बैठी रहती न, होम 12 एकावणा जा लिया। एक उन्हें पूनम री माँ कोई पूनम पेट में होती न गर्भवास, जणो बाई एकावणा करती, जणो बा भा में यूं एक सुंदरता होती। टाबर पेट हुए नी, जणो जेड़ो मन राखिया करे नी, जेड़ो ही वो टाबर होया करे। और फिर हकरो खावो तो टाबर ही रूप रो स्वरूप होए, और माँ जी भक्ति में राखो तो टाबर होशियार होए, बा एड़ी पूनम होशियार ही। यूं करते करते बा पूनम तो आपरे होम 12 एकावणा राखती, भाव भजन करती, मिंदरों में जाती, भक्ति में जीव लागोड़ो होतो। अमावस तो भाई बा एड़ी ढेल मऊई होती, ढेल मऊई होती, बा पालणी में रहती, जब बा हिंडो देती न करती, पूनम अमावस ने, तो ही बा कहती, "अरे, हिंडो दे के, अमावस ने हिंडो दे के।" बा यूं करती, वो किसान विचार करतो, म्हारी पूनम ने केड़ी ओंधी बतलावे है के, विचार करतो। करते करते 2-2.5 बरी पूनम होई, 1.5 बरी अमावस होगी। यूं करते 2-2.5 बर भाई आपस में 12 महीने री सेती। अमावस री लारे एक भाई आयो। भाई आयो, भाई बाप ठीक होतो, आ पूनम राखती, हिंडो देने जाती, अरे, तो मत दे हिंडो के, बा यूं करती, विचार करती। पूनम जानती भाई, म्हारे भाई है के छोटो, पूनम रे मन में कोई भेदभाव नी है। पूनम कहती, म्हारो भाई है, हूँ इने हिंडो देऊँ, इने रमाऊँ, खेलाऊँ, तो के ना, हिंडो नी देणो। बा यूं करते करते हमें कोई करो के। तो विचार कियो जीवड़ा, कोई विचार होयो, कीकर होयो, म्हारी पूनम ने तो दोरी राखे, इने तो बेटो ने बेटी दो जन्म गया, कोई विचार करूं, कोई नी करूं। यूं करते पूनम ही खासी भाई 5 बरी होगी, अमावसी 4-5 बरी होगी, का कह्यो के आओ, अमावस रा पापा, म्हारे पूनम रे अमावस रे कोई एड़ी हगाई हपण करणो के। तो के हगाई हपण पछे करो के जे 7-8 बरी है के ना, कटे यो पे घर बार जोई लो जको के कदी भी ब्याव करो तो शादी करो तो कोई ठीक रहे। का उण किसान भाई देश फिरियो, विदेश फिरियो, कोई हगाई हपण करने गयो तो के बोरवन उन रुको तो के थे पासा आओ, अमावस रा पापा, म्हारी पूनम रे तो गरीब घर जोणो है, अन म्हारी अमावस है नी, इने मालियो जोणो है, बढ़िया घर जोणो है, धन दौलत वालो, बढ़िया घर जोणो है। के क्योंकि म्हारी अमावस तो है भोली भाली, पूनम थोड़ी होशियार है, रूप री स्वरूप है, वो ही जड़ो ही सल चलावे। तो अब इनके आपरा कर्म आपरे भेळा होया करे, के इनके बेटी आप कर्मी होवे, बाप कर्मी को होवे, धन दियोड़ो धन कदी नी होया करे। यूं कन भाई पूनम ने तो बापड़ी ने परणाई पोताई, अमावस ने भेळी परणाई दी। तो के म्हारे तो यूं करो भाई, वो ब्याव करन दुकान के जेज करो के परणाओ पछे के, पहला म्हारे बवारी लाणी, पछे म्हारे माँ ने परणाणी। यूं कन जैसे बवारी आई, 5-6 महीना, 12 महीना हो गया, तो के हमें पूनम ने अमाव दोनों ने परणाई दो। परणाई ने भाई अमाव रे तो घर बढ़िया जोयो, पूनम रे बापड़ो गरीब घर हो, झोंपड़िया हा, कोई छपरा ठावड़ा हा, यूं कन अमावस रे तो बढ़िया आलीशान मालिया डबल। अन हो घणी थोड़ी थोड़ी सेटी पण तो ही वो यूं अमावस रे बढ़िया घर हो, पूनम रे बे झोंपड़िया थोड़ा थोड़ा हा। पूनम कह्यो, भाई म्हारी करणी म्हारे भेळी, म्हारे जेड़ो घर जोयो जेड़ो म्हारे होने रूपे रो है। यूं कन जैसे अमावस रे घिरे कोई सत्संग ही बढ़िया, कोई जागण राखोड़ी जको हैंग आड़ोसी पाड़ोसी बे जाती। पूनम ने तो बापड़ी ने कह्यो ही कोनी। अमावस री माई पूनम ने दुबोत राखती, अमावस आप ही पूनम ने दुबोत राखती। का भाई आड़ली पाड़ोसन कह्यो, आए पूनम, तू हाले कोनी आज के अमावस रे घिरे सत्संग राखोड़ी है। तो के भाई मने तो म्हारे कह्यो ही कोनी, हूँ कीकर हालूं? तो के राम रो नाम लेणो आपरे, राम रे नाम में ऊपर कोई कहणो, कोई बिगर कहणो हाल जावे कनी। तो कह्यो तो है कोनी, हूँ हालूं कि नी हालूं। पाड़ोसन कह्यो हाल जावे कनी, ओपे राम रो नाम लेन हूँ पासी बुआऊं, कोई ओपे धन देऊं, कोई लेऊं, तो के हाल जाऊं के। यूं कन बा पूनम अमावस घिरे गी, हेंगोनी बा भाव बीजी, प्रसादी बीजी बेसी। पूनम बापड़ी एक बल बैठी, को अमावस बतलाई नी को की नी, चुपचाप बैठी रही, बैठी रही। का पूनम विचार कियो, देखो जीवड़ा बिगर बुलाया आया, अन मने प्रसादी में टाल दी, देखो तो खरी के। यूं कन पूनम बे आएगा आपरे घिरे गी, घिरे गी। पूनम कह्यो, म्हारे तो आज पीर वा, पीर जाणो है के, तो म्हारे पीर जा। पूनम यूं नी कह्यो भाई, हूँ दूसरे घिरे गी, मने म्हारे प्रसादी में टाल दी, अमावस में बोली कोनी, पण पूनम कोई आगी पासी करनी आदत ही कोनी। बाप रे भक्ति में जी लागोड़ो के आगी पासी कियो मतलब काई कोनी, किन ध्यान करो के। बाप रे बाप भक्ति करती, जी भगवान में लागोड़ो होतो लगनी में। यूं कन बा घिरे गी जको के भाई म्हारे तो आज पीर वास जाणो है जको के से की करूं। पण हऊ ने कह्यो तो हऊ के भाई रोटी टुकर मोरे बणा दो, मैं मोरे आपे जीमूं न करूं, थे तो जाओ तो जा सको के। का बाई बेगी उठी, बेगी उठ भाई हाकड़ी पो बंदा किया, झारा पाणी बणाया, बिना पूरी हूँ तो म्हारे के पीर वास जाऊं के। का रवाने हुई, देखे कि इनका एक डोकरी मऊ बैठी। बेटा, कुण है? म्हारे माथे में जुओं पड़ गई के जुओं घणी खावे, थोरो म्हारो माथो धोए के। तो के माँ धोऊं क्यों कोनी, घणो ही धोऊं के बूढ़ा माइत किने, हूँ धोई देऊं का। का बाई पूनम दे दे, माथो धो, मेट हूँ मेट, गाल घणी आ री। आसो कोंग रे दांती देन वो माथो धोयो, धो धो आऊन माँ ने के, माँ थे थोरे हुका दीजो माथो केन, भळे पाछी आऊँ जण थोरे बाल जोऊँ केन, कंघी सोटी बीजी करूँ केन, हमारे मोड़ो है। तो के बेटा, मारे माथो तो खासो ठाडो होयो, हाँ आयो रो मने जुओ खाती रे दी के। जके रवाने होगी, जके बुई गी, बुई गी, इनका उठे शिवजी ऊबा। पगों रे टाकियों पड़ोड़ी न लोई पड़े, शिवजी है आपणे रूप धारण दूजो कीड़ो बाबे रो। वो परीक्षा ले पूनम रो। के बाई कुण जावे? तो के बाई हूँ तो मारे पीर जाऊँ। तो बेटा मारे पगों रे थोड़ो के दवाई करे, पाटा सोपड़ करे। हाँ बापजी करूँ के कोन घणो ही करूँ के। यो कन बो भाई आसा आसा पग धो परान, दवाई वे पाटा सोपड़ कर करा, उन आपणे सुंदरी रो बलो फाड़ परोन, उने शिवजी रे पगों रे पट्यो बांध। जके की एक गंगा माई ऊबी। के बेटा, कुण है मारे गंगा माँ माथे अठे के कचरो पड़्यो है, तू बोरे? हाँ माँ, घणो ही बोरूं। तू बोरनो केड़ो मेणो के। झटके ले परो झाड़ू टप टप बोर लीनो बोर के बापड़ो कोई झूली तो ही के कोंटा बीजा लागी करी के बोर बोर आऊं रवानी होगी। जके बुई गी इनका उनो पीर आयो रो। पीर आयो उनका भाई, उने भाई भुजाई तो पूनम रो इतो प्रेम करता हदूं बारे। एन पूनम री माँ तो बा करड़ी, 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 करड़ी बारे आई कोनी। एन पूनम रे बे भाई भुजाई हा, बे इतो प्रेम करता जो दौड़ हमें आया के भाई मारी पूनम आई। पूनम रो ही मन राखता। पासो पूनम है तो उनो मन घणो ही राखता। पूनम रे मन में कोई भेदभाव होता कोनी। यो कन का भाई बे रात एक बार बैठी रही, बातों की नींद। पछे भाई आयो कोई बढ़िया चुंदड़ी लायो पूनम रे, चुंदड़ी ओढ़ाई, ओढ़ा हाकड़ी बा रवानी होगी पासी। के भाई हूँ मारे आई जको आठ नौ रेगी, एन हूँ मारे पासी जाऊँ, रात रात तय कर ली नी, तय की नी हाकड़ी बा पासी रवानी। जके आई गंगा माई, कई है बाई, काल वाली हगे दूजी? तो के माँ तो हगे ही हूँ। तो बेटा थोड़ी हूँ तने प्रसादी दूँ, तू लेती जा। के लो माँ, मने गा दो, मारे कन थैली है। बुने तो अंतावली के भाई मने आठ पोरो कयो, आठ पोरो गी, मारे तो घरे काम है। ता गंगा माई बा प्रसादी दी, को ले थैली में गा रवानी होगी। जके की इन पे शिवजी ऊबा भळे के बाई कई है, कालो की हगे एक दूजी है, हूँ तने कोई भाव दूँ जको लेती जा जको थारे घणो ही होई। मारे के भाई दुखणिया हावळ हो गया के पगी गोडा रो लोई पड़तो हावळ हो गयो। का भाई थोड़ा बे का करा दिया जको। तो के लो बापजी मारे थैली में घा दो के मोड़ो होए मारे। का शिव जी उन थैली में घा दिया। पासी आई, जके बुई आई, इनका बा डोकरी माँ ऊबी। बाई कई है, कालो की हगे एक दूजी? तो माँ, हूँ तो हगे ही हूँ के। तो बेटा, मारे माथो ठरियो, अकी जूं के तो नी के बेटी टाल दा नी, जूं टाल खाए नी, एड़ो मारे माथो ठरियो है। बेटा ए जो दियो, थारे चूड़ा चुंदड़ी अमर राखे, अन धन रा भंडार भरे, घणो ही घणो होए मारे जुओ, माथो मारे हल्को हो गयो के। यूं कन माँ उन आशीर्वाद दीनी जो कोने घणो घरे आई इनका, ठेठ आई जे दिन बद गयो, बदियो बा थेल के ईज खूणे रे मों मेल परीन दे दा रोटी टुकर किया, गायों दुईन, भैंयों दुईन, जे तो भाई दिन बद गयो। हाँ, कहीं जोयो, फू बई दुकान ढुकियन का ऊणे खूणे हीरा जबके न गायों न भैंयों न घणी घणी हुई। का उनी झूंपड़ी होती, देखो न हीरा पन्ना झबके न थैली में अकी पड़ा पड़ पड़े। ए झूंपड़ी रो महल बिनड़ो। का बिन धणी कयो, पूनम रे आई तू कोई लाई है, कठे डंको डाल्यो है के सोरी कीनी, सकारी कीनी, कोई कियो? तो के ना, हूँ तो को सोरी कीनी, को सकारी कीनी, मार तो है महादेव जी री माया है। तो माया तू लाई कटूं? तो के मने गंगा माँ तूठी, शिव शंकर तूठा, एक बूढ़ी माँ बैठी, बूढ़ो री केन आशीर्वाद के अकी हद होया करे। यो कन मन तो हैंग तूठा, यो कन जेड़े कणी केन के नुई बात हर एक फैल्या करे। कणी अमावस नी कणी कह दीनो के थारी बहन रे पूनम रे तो के महल बणोड़ो है। का पूनम दौड़ी दौड़ी आई, आए एड़ो कटूं दाई है। मारे पापा तो थने गरीब घर में दीनी, अरे महल मालिया न हीरा न पन्ना न कटूं लाई? तो के बाई मने शिव पार्वती गंगा माँ अने एक माँ आशीर्वाद दीनी, मन तो हैंग तूठो है, मार तो माया महादेव जी री है। तो के थे कोई कियो, कोई लेन गई, हुई जाऊं। तो के हूँ तो मारे पीर गई, पीर हूँ पासी आई, मन तो मारे महादेव जी तूठा, तो हुई जाऊं। यो कन बा अमावस दौड़ी दौड़ी घिरी गई, एक थेल की लीनी री, जके वा डोकरी मगु बैठी कालाली हागी जिग्या। बैठी बाई कई जावे, काले गी जकी बापरी, मारे माथो धोयो, भले ही कोई एक आधी जूं रह गई है, तो कोई टा सुई कोई धोए कनी के। मरे के, ए डोकरियों रा कोई माथा धोया हो, तो मारे दिमाग को भले आवा, तो हूँ तो मारे पीर जाऊं। मरे ठाली बोली के, मारो मुंडो तोड़ दीनो, नहीं बतलाई वो ठीक रहते। बाई धके बुई की, बुई की धके बेसे उन बारब तो उबा के, बाई कई है, काले वाली मारे पाटो बांध गई, आज मारे पाटो पगरे के फोरे कोरी। के एड़ा डोकरो के पाटा फोरिया हो तो हूँ इतनी बहुत थोड़ी आई के एड़ा कई लुगड़ा लंगड़ा ऊभा रे रस्ते रे मों के हूँ तो कोई पाटा नी फोरूं के। यूं कन धके बुई। धके गी इनका गंगा माँ ऊभी। लहर आवे, बाई कई है, काले आई जको मारे कसरो बीजो बोरियो, आज भले बोरे कोई बापड़ो हिनोन गाबा कारी तो ही के कसरा को लागे नी, कोई पानी पी। एड़ा हूँ कसरा बोरिया होती थी, थोड़ी आवत के, मैं एड़ो कचरो अचरो नी बोरजे के। तो के मरे बाई मुंडो तोड़ दिनो के एड़ी काले वाली बाबी हकरी होती के। पीर जा जुआई आई इनका माँ आई अकी धमाधम करती हमें। भाई भुजाई तो कहतो नी के मन राख जको ठा पड़ जावे। भाई भुजाई तो ओंजा ओंजा आया, पण आया ना बाई रे हाथ फेरियो मौस रे, माँ गले मिली ने बेटी रे। तो कहे, ओ हो हो, मारी अमावस आवे के। यूं कन आई माँ अमावस के, बे रात में माँ बेटी बातों की दिन बैठी रही। पछे के काले के पूनम आई, तो भाई भुजाई धन दीनो, अपोरे हो जको माए हैंग बिगाड़ दी। का मौसी माँ पूनम रे बेटे ने बहू ने हेलो कियो, काले पूनम आई थी, कोई दीनो के? तो के माँ, मैं तो कई नी दीनो के, चुंदड़ी लाया, चुंदड़ी उठाई, बा मौसी उठा दे, मौत कोई भेदभाव नी कोई के। तो के ना, पूनम रे तो अन धन मालिया गायों भैंयों घणी है, अठू ही लेगी के। के ना बेटा, मैं तो कई नी दीनो, मैं तो एक चुंदड़ी ओढ़ाई बा, मैं तो अमावस नी ओढ़ा दिया। यो कन बो अमावस रो भाई गयो, एक चुंदड़ी लेन आयो। रात है माँ बेटी गुरबत कीनी, हाँ कले भले बा रवानी हुई पासी। हूँ जाऊँ मारे भाई मोड़ो वे दिन उग गयो के, जगे गीन गंगा माई ऊभी। के दूर जाओ बेटा, कई है कालो के हाके, हाँ कालो के हाके हूँ, मोड़ो वे मारे। तो के बेटा थोड़ी भभूति ले जाके, तो घा दो न थैली रे मों के मारे मोड़ो वे। बा भभूति उन थैली रे मों घा दी। धके की बे शिव जी ऊभा, बाई, कई है, कालो की हाके कोई नी। तो हाकी हूँ, कोई को बा कहनो हो तो कह दो, मारे मोड़ो वे के। तो के बाई, थोड़ी प्रसादी ले जाओ कोनी। तो के घा दो न थैली मों मोड़ो वे मारे, हूँ तो काले आई के दिन बदन भी कोई पासो के। बे शिव जी एड़ा कोई डगडगलिया घाटिया जो बा थैली में घा दी। धके की बा डोकरी माई की, बाई, कई है, तू थोड़ो भले मारे माथो धोवे कोई नी। मैं हूँ एड़ा माथा हाथा कई धोजे कोनी, तने कई देणो हो तो मन दो और जो थैलकी में घा दूँ के। तो के बाई थोड़ी धूड़ ले जा, जो मुट्ठी बंद हो गई, मैं धूड़ दिखा। ठेठ घरे आई जे दिन बद गयो, बा थैली मेल दीनी खुणे रे मो, गायों, भैंयों, दुई जिते वो दिन बद गयो, पछे बे हाँक दिन उगी, थैली रे मो हाप अन बिच्छू न पड़्या कलबल। का फूबो न डोकी न के एड़ा हाप न बिच्छू न मेल री झूंपड़ी बिन गई, गायों भैंयों ढेर होड़ा पड़्या न कोई बात है। का दौड़ी दौड़ी पूनम रे घिरे गी, पूनम लड़ने, तो के थार तो हीरा पन्ना हो गया, न मारे एड़ा बे बिच्छू न बीजा पड़्या, मकी आंगणे में मावे कोनी, तू कोई भूतनी है, डाकणी है, कोई है? तो के बाई, हूँ तो को भूतनी हूँ, न को डाकणी हूँ, मन तो भगवान महाराज तूठा, शिव पार्वती तूठा, गंगा माई तूठी, अन धने रूठा। यूं कन ए भगवान महाराज बाप जी, बेटी आप कर्मी होया करे, बेटी रो कर्म बेटी रे साथ होया करे, दियोड़ो धन कदी नी होया करे। अमावस रे बाप तो अमाव ने धन में दीनी, बढ़िया घर में दीनी, पूनम ने गरीब घर में दीनी, तो पूनम रो कर्म साथ तो अन धन घणा ही होया। ए भगवान महाराज बाप जी, पूनम ने तूठा एड़ा हेंगो ने तोड़जो, अमावस ने तूठा एड़ा किने मती तोड़जो।